मुख्यमंत्री भूपेश बघेल के निवास म मनाए गिस तीजा पोरा के तिहार। प्रदेश भर के महिला मन करिन बइला अउ चुकिया के पूजा। मुख्यमंत्री निवास म आज तीजा पोरा के सेती एक तिहार मनाए गिस। जे मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि जब ले उनखर सरकार बने हे, तब ले मुख्यमंत्री निवास ल छत्तीसगढ़ के महिला दाई बेटी मन बर मइके जैसे व्यवहार करे जात हे। उनकर कहना रिहिस हे कि छत्तीसगढ़ के महिला मन आज केवल घर गिरहस्थी ल नइ संभालत हे, बल्कि पढ़ाई लिखाई में नाम कमा के नौकरी घलो करत हे, बाहिर के मोर्चा म घलो अपन सफलता के झंडा गाड़त हे। उनकर कहना रिहिस हे कि तीजा पोरा के तिहार ल मनाए के सेती राज्य सरकार के ऐसी धारणा हे कि इहाँ परंपरा संस्कृति के सम्मान होना चाहिए। यही पाय के मुख्यमंत्री निवास ला इहाँ के महतारी दाई बहिनी मन बर मायके जैसे बना के राखे गे हे। उनकर कहना रिहिस हे कि उनकर सरकार ह पारंपरिक जतका भी तिहार हे, कर्मा जयंती, आदिवासी दिवस, तीजा पोरा, एखर छुट्टी देके यही संदेश देना चाहत हे कि हर वर्ग के तिहार के ओतके महत्व हे, जैसे कोनो दूसर धर्म के तिहार के होथे। ए मौका म राज्य सरकार के दूसर मंत्री अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।